नाटै है राममेहर महला एंडी रागनी गा दे गढ़ुआं पै भी। मन्नै तो इसा लागै है, मन्नै तो इसा लागै है जमा यो नाटै है गाण तै, भले गढ़ुआं पै, मन्नै तो इसा लागै यो गढ़ुआ बणा भी सकै है। जमा तोड़। तो एक बार जोरदार तालियां राममेहर महला स्टार हरियाणा प्रदेश का। मैं एक बात बताणा चाहूंगा, जै गढ़ुआ पै गावैगा, एक बात बताणा चाहूंगा, ये रागनी गढ़वा बैंजू भी आ लिया, सांग भी आ लिया। देखिए, तारीफे काबिल थे वो लोग जो थोड़ा है सौदा में इस संस्कृति नै, इन रागनियां नै, इन गीतां नै, इन कथा नै, इन भजनां नै आड़ै तक लेके आए। लेकिन समझ में घाट आया करती, पांच चार जिला में रागनी बढ़िया सुणी जाया करती सज्जनो। और जब से इस राममेहर महला नै कला की कमान संभाली ना, कई भाई जैसे केडी है, राममेहर महला है और इनके साथी, इनके संगी, जब से ये शुरुआत हुई ना, ईब रागनी पूरे भारत में सुणी जा हरियाणवी बोली। म्हारे के सुरां पै भी, म्हारी ढुकां पै भी पंजाबी गाणे बाज्या करदे, ईब पंजाब में भी हट जा ताऊ बाजैं हैं। तो जोरदार तालियों के बीच में राममेहर महला आपके बीच। भाई ताड़ी बजा दे, न्यू कह मैं ना गाऊं, मैं पीसे देणे पड़ेंगे। हाँ, गाणी पड़ेगी भाई। ना, ना। पीसे भी मन्नै देणे पड़ेंगे, पेटू आड़ै ब्याह राख्या। फिर तो गाणी ए पड़ेगी। देखिए, सबसे पहले तो आप सभी को हाथ जोड़ के राम राम, राम राम जी, राम राम, और हार्दिक शुभकामनाएं हर्ष भाई को। और मैं तो कहूँगा कि जिसा दिखा करता उससे भी बड़ा दिल है इसका। मैं अक्सर कहा करूँ कि हर्ष भाई का दिल है ना, उसकी छाती से बड़ा है। एक बार हर्ष भाई के नाम की ताली बजा दो आप। देखिए, हाँ, वो मार दूंगा। मैं तो साची बात बताऊं कि गाण बजाण का शौक तो मन्नै बचपन तै भी था। रेडियो बहुत सुण्या, रेडियो सुणदा सुणदा पिट्या भी बहुत, लेकिन मैं कदे कंपटीशन देखण कोन गया। क्यों कोन गया बेरा? ये भूंडे बहुत बोल्या करदे यार, ये इब सुधरे थारे आयां पाछै। म्हारा अपना काम तो वो है कि रात नै ले ली बियर की घूंट, बोतल में तेरा मुंह दिखै। और रात ही होने वाली अब। है ना, तेरा मेरा प्यार जाणू चिटपटना ही जोड़ी, थोड़ा गाणा पड़ै, जोर घाट लाणा पड़ै, पीसे सुथरे मिल जाए। उरै फेफड़े, उरै आले, सवेरे गिणां जे रुपये लिकड़े 900। तो बस का नहीं है मेरा इसके ऊपर गाणा, लेकिन जड़ै खड़े हो जाओ, उड़ै कोशिश तो करनी चाहिए ना। एक दो बार जैसे मैं ईश्वर भाई नै कहूँ था, ईश्वर छातर नै, कि थोड़ा बहुत तजर्बा होया तो मेरा किसान आंदोलन में होया, क्योंकि लगातार 12.5 महीने मैं आंदोलन से जुड़ा था। तो जहाँ भी जाया करदे भाई और पार्टी पा जांदी, थोड़ा सहारा ला देंदे, मैं एक आधी रागनी गा देंदा, मैं भी राजी था और अगले भी राजी थे। तो एक देखो, आज 36 कौम का भाईचारा यहाँ हर्ष भाई ने इकट्ठा किया है। पूरे उत्तरी भारत से, अलग-अलग स्टेट से यहाँ लोग आए हैं। सभी को हाथ जोड़ के प्रणाम है। एक छोटी सी, एक जाट इतिहास की रागनी मैं आपको सुनाना चाहता हूँ। गलती सलती हो जाए तो इशारा कर दियो, मैं बीच में बैठ जाऊंगा, क्योंकि आज पीसे कटण का तो डर नहीं है, है ना? जाट इतिहास की एक छोटी सी रागनी के जब राजा सूरजमल से अहमद शाह अब्दाली ने उसकी बहू का डोला मांग्या। अब बेबे ब्याह के घालते, बहू ब्याह के घालते, बुआ ब्याह के घालते, बहू क्यूकर ब्याह के घालै? न्यू बोला, आजा तेरी लड़ाई ओड़ ल्याए। जब राजा सूरजमल का लड़का जवाहर सिंह, महान योद्धा, पूरी अब्दाली सेना के सामने खड़ा हो गया अपनी छोटी टुकड़ी लेके और भरतपुर तक गेल लग गया था। उल्टा लाल किले के भीतर घुस बड़ दिया वो। अब्दाली की सेना ने क्या करा, लाल किले के भीतर बड़ के कुआड़ बंद कर लिए। तब जवाहर सिंह ने एक बात कही कि बोले, यो कुआड़ तोड़ के ले चलो एक इसका, किसी और ने छेड़ के यो नहीं फेर भिड़ेंगे। तो आज जिस लाल किले पे देश के प्रधानमंत्री तिरंगा फहराते हैं, उस लाल किले का एक एक कुआड़ है और दूसरा कुआड़ आज भी भरतपुर में वो चढ़ा हुआ है। एक जाट इतिहास की छोटी सी रागनी आपके बीच में, आइएगा कैसे। देखिए, जिसका जी करे वो पीसे दे जियो, नाम बोलण की आदत मेरी कोनी है। म्हारे तो ऊपर उड़्या करे न्यू। थम ही सारे जाणते होगे एक दूसरे ने। 22 साल लाग गया राममेहर मेला नाम करवाने में, थम ही 100 रुपया में करवा जाओ यार, कमाल की बात है। बड़े बड़े कलाकार आ रहे हैं आज उरे। मैं एक दिन गुरुजी ने कहूँ था, मैं गुरुजी, या थारली तू ही सिखा दो नी मन्ने, या कोनी आंदी वैसे। न्यू बोला, तेरा बिना तो ही सुथरा काम चल रहा है। जद भी उठ के वो चल्या जाट, एक नया इतिहास रे बना दिया। ये रे लाल किले का किवाड़ तार के भरतपुर में चढ़ा दिया। लाल किले का किवाड़ तार के भरतपुर में, जद भी उठ के चल्या जाट, लाल किले का किवाड़ तार के भरतपुर में चढ़ा दिया। लाल किले का किवाड़ तार के भरतपुर में चढ़ा दिया। न्यू थोड़े थोड़े फंडे बनाने और ले भी आवे। क्या बताया एक नंबर पे? अहमद शाह अब्दाली ने, अहमद शाह अब्दाली ने जब करणा चाह्या रोळा रे, सूरजमल जाट ते जब मांग्या बहू का डोळा रे, माँ भाण की इज्जत जाट जावण दे ना तोड़ा रे। लड़े लड़ाकू जाट बादशाह, पड़ गया था उड़े धोळा रे। लड़े लड़ाकू जाट बादशाह, पड़ गया था उड़े धोळा रे। भारा पड़गी अरे बात मुगल के। अरे भारा पड़गी बात मुगल के। अरे उल्टे पैरां भगा दिया। लाल किले का किवाड़ तार के भरतपुर में नया इतिहास बना दिया। लाल किले का किवाड़ तार के भरतपुर में चढ़ा दिया। लाल किले का किवाड़ तार के भरतपुर में चढ़ा दिया। ओ हो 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 हमारे भाई, इनका तो नाम ले दूं क्योंकि थम अच्छी तरह जाणो है ना। सुरेश निंदाना जी 500 रुपए से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद। दूसरी एक और बात बता दूं, वो भाई कह्या मान गया मेरा, 100 रुपये देके किमे और कह के गया, नाम कोनी बता के गया वो भी। न्यू तो न्यू ही रहगी तो यार। जब सूरजमल की राणी ने कहा कि मेरे को पुष्कर नहाणा है, बोला, नहाया, मेला लाग रहा है। बोला, न्यू कोनी नहांदी, सबसे पहले नहाऊंगी। 52 रियासतें राजस्थान की, और जो सबसे ताकतवर राजा होया करता, उसकी राणी पहले नहाया करती। बोला, फिर छोरे ने ले जा गेले। सेना की एक टुकड़ी लेके पुष्कर में जाके पड़ाव डाल दिया। और एक रिवाज था कि जिसकी राणी पहले नहाएगी, वो झंडा ऊंचा कर दो अपणा। और जाते ही भरतपुर की रियासत का झंडा ऊंचा हो गया। 51 के 51 ने बात करी कि एक तो रियासत की, या पहले क्यूकर न्हा लेगी? अब एतराज है तो लड़ाई करो। एक एक ने जब वो छोरा हराण लाग गया, 51 के 51 इकट्ठे हो गए और पूरा पुष्कर खाली करवा गया। आपकी माँ ने न्यू बोल्या, 52 के 52 घाटा में गोता मारा, आज पुष्कर अपणा है। क्या बताया दो नंबर। कद्दे भी ना जिद लाइए तू। वो कदे भी ना जिद लाइए तू। भूल कै नै जाट तै जिद लावणिए टिके नहीं रे, 16 दूणी 8 तै। बेशक आजा घर में गरीबी, जीवेगा पर ठाठ तै। जाटां की या वीर गाथा, जा सुण ले पुष्कर घाट तै। जाटां की या वीर, ओ, सुण ले पुष्कर घाट तै। 51 गेल लड़्या एकला। 51 गेल लड़्या एकला। एक एक नै पाछै हटा दिया। लाल किले का वार तार के भरतपुर। ओ, चला जा, नया इतिहास बना दिया। ओ, लाल किले का वार तार के भरतपुर में चढ़ा दिया। ओ, लाल किले का वार तार के भरतपुर में चढ़ा दिया। ये था राजा सूरजमल का। और अब 1857 की क्रांति में आपके सोनीपत के ही उदमीराम नंबरदार हुए हैं। सुना होगा किस्सा, नहीं सुना तो सुन लियो। आपके देवीलाल पार्क में आज भी वो खूनी कोल्हू रखा हुआ है। 24-25 साथियों के साथ अंग्रेजां के लग गुरिल्ला युद्ध करया करदा, छापा मार। किसी मुखबर ने मुखबरी कर दी, सारे साथी ठा गए, कील ठोक के पेड़ पे लटका दिया नंबरदार ने, और उसके 24 साथियां की सजाए मौत की सजा दे दी। और पूछा कि अंतिम इच्छा क्या है? उसके साथी ने बोले, म्हारा नंबरदार दिखा दो एक बार। देखा तो स्यामी नंबरदार की धर्मपत्नी बांध राखी, कपड़े पाड़ के। और नंबरदार लटका राख्या कीलां पे। उन्हें देख के उसके साथी ने बोले कि म्हारा खून में खून मिला के मार दो। 24 के 24 को लाइन में लिटा के एक दूसरे के हाथ पर हाथ धर के कील ठोक के आंधी हथणी का वो खूनी कोल्हू बांध्या और उसके सारे के सारे साथी उस कोल्हू के नीचे मार दिए गए। 37 दिन तक लटकदा रहा नंबरदार। कैसे, क्या बताया? उदमीराम नंबरदार की। अरे उदमीराम नंबरदार की। शहादत बड़ी मशहूर होई। चला खूनी कोल्हू साथियां पे, हाड्डी चकनाचूर होई। आधी नंगी बांधी स्यामी, जाटणी मजबूर होई। कील ठोक के टांग्या पेड़ पे, मौत भी क्रूर होई। कील ठोक के मौत भी क्रूर होई। 37 दिन तक रह्या लटकता। और 37 दिन तक रह्या लटकता। और मौत तै पंजा लड़ा दिया। लाल किले का वार तार के भरतपुर में। ओ, चला, चला जा तू, इतिहास बना दिया। लाल किले का वार तार के भरतपुर में चढ़ा दिया। ओ, लाल किले का वार तार के भरतपुर में चढ़ा दिया। उसी कौम में हर्ष पैदा हो रहा है। सरकार ने मोटी गलती नहीं करी थी कि इसका ताला बंद करके सील ला दी। म्हारा घर का कुआड़ा यो तो कदे खोल्या, हम थारला भी पाड़ने की हिम्मत राखां महाराज। क्या बताया लास्ट में? इतिहास उठा के देख लिए। इतिहास उठा के देख लिए। के के तने सुणाऊं रे, देश धर्म की खातर मर गए कितने तने गिणाऊं रे। आज भी त्यार खड़े बॉर्डर पे, उनको शीश झुकाऊं रे। जाट मेहर सिंह रीत तोड़ गया, जाहे ते अज गाऊं रे। जाट मेहर सिंह रीत तोड़ गया, जाहे ते राममेहर मेला अरे जाट ने। ए रे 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 रे, इस राममेहर मेला जाट ने सारा हरियाणा नचा दिया। लाल किले का द्वार तार के भरतपुर में। वो चला जाट वो नया इतिहास बना दिया। ए लाल किले का कवाड़ तार के भरतपुर में बना दिया। लाल किले का कवाड़ तार के भरतपुर में आ दिया। एकली बीयर की बोतल कोनी लिखता, मैं ये भी लिख लूं।